जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर से एक नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। मैं आप मन के सिमी जंघेल। आशा करथों आप मन मस्त हो, स्वस्थ हो संगवारी हो, एंड महूँ अच्छा हूँ। अउ का बोलथे, एक ठन आप मन से शिकायत हे कि आप मन मोर वीडियो ला लाइक नहीं करो, काबर नहीं करो, तहू ल कमेंट में बताहू संगवारी हो। काबर कि मोला आप मन कम सपोर्ट करत हो, सपोर्ट नहीं करत हो शायद लगथे। तो बहुत ज़्यादा आप मन से रिक्वेस्ट है कि मोर वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट करे बर मत भूलहू संगवारी हो। एंड जो नया आए हो मोर चैनल पे, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। अउ का बोलथे, ऐसी मया दुलार दुहू संगवारी हो। तो चलो ठीक है, फिर ब्लॉग में आगे बढ़थन हमन हा। तो मैं ये कहत हूँ संगवारी हो, मैं गली पार बैठे हूँ अपन दरवाजा में। ये मोर नाम, मोर शादी के, मोर हस्बैंड अउ मोर, लेकिन ऐसे देखात हूँ त उल्टा दिखा संगवारी हो। अउ ये हमर गांव के गली, तो ओला का बोलथे, जेसीबी में खनिस का शायद, त ये दे एकदम गड्ढा करे हे, देख सकथो ये दे। अउ ये शायद नल पाइपे लगथे, तो फिर से एक बार नल आगे संगवारी हो, तो फिर से अउ आवत हे। तो आप मन कमेंट में बताहू कि आप मन के साइड ऐसी खनात कि नहीं खनात हे। ये दे मोर शादी के नाम हे संगवारी हो, लेकिन पता नहीं उल्टा दिखत हे। ये मोर हस्बैंड के नाम हे, मोर नाम हे, वो मोर ननद के नाम हे। तो हमर मन के शादी एक साथ हो रहिस, तो ये दे संगवारी हो हमर घर के दीवाल में, अउ हमर घर, अउ मैं गली पार आए हूँ, ये दिखात हूँ आप मन ला, वीडियो बनाओ। आगे संगवारी हो देख सकथो, त मोर दाई बिचारी ह कोनो में जा नहीं सकत हे, काबर सियान हो गे हे। त का बोलथे, वहाँ ते अलकरहा खना हे, त बिचारी पार नहीं कर सके, उल्टा टुल्टा हे। त का बोलथे, मोर दाई ए बैठे बैठे ही में ले सुनत बिचारी ह। ते ब्लॉग के संगवारी हो यहीं तक हे। अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।